आँखी मा झुलाए रे, नैना मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलाए ना। आँखी मा झुलाए ओ, नैना मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झुलाए ना। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे सुपरहिट जोड़ी द्वारिका यादव जी अउ सरस्वती निषाद जी। इखर मन के गीत ला अपन आकाशवाणी में बहुत सुने हो संगवारी हो, बहुत सुपरहिट गाना गाए हे मन ह, कई सारा अपन गीत सुने हो। आज भी जो है आकाशवाणी में बजत रहिथे, रेडियो में आप मन सुने ही हो। अउ दूध मोंगरा में ये मन ह गाना गाथे। तो आज इखर से हमन गोठ बात करबो, सुपरहिट जोड़ी जो आप मन ह सुनत आत हव, तेला एक साथ आज हमर चैनल के माध्यम से देखो, इखर सुघर सुघर गीत ला सुनबो भी अउ इखर बारे में भी जानबो हमन ह। अउ वैसे आप मन ला मैं बता देना चाहत हूँ संगवारी हो, इखर मन के अलग से इंटरव्यू जो है, आप मन ह मोर मितान चैनल में देखहू तो सर्च मार के देख सकत हो इखर नाम से। तो ज़्यादा डिटेल में हमन ह ये इंटरव्यू नहीं करन, गीत सुनबो अउ थोड़ा बहुत गोठ बात भी करबो। तो सबले पहले आप दोनों जन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है सर। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है दीदी। जय जोहार भैया, जय छत्तीसगढ़। राम। आप मन के जोड़ी जो है सुपरहिट है सर, बहुत अकन गाना गाए हो आप मन के स्वर में, दोनों जन के स्वर में। जी, जी। बचपन से सुनत आत हन। हाँ। तो हमन ह थोड़ा आप मन के बारे में जान लेते हैं, थोड़ा बहुत आप मन बता देते हैं, ओकर बाद गीत सुनते हैं, कहात रहे। जी, मोर नाम द्वारिका यादव, अउ गंडई रहिथों, अउ दूध मोंगरा से जुड़े हुए हों। जेला डॉक्टर पीसीलाल यादव भैया चलात हे, अउ वही में गायन करथों। अउ हमन लगभग 98 से आकाशवाणी में दोनों झन साथ गात हन। जी। अउ 83 से तो मैं आकाशवाणी में गातेच हों, लेकिन ओकर पहली गायिका अलग रहिस हे। अउ सरस्वती निषाद साथ में गात हे लगभग 1998 से, जी। आकाशवाणी में। जी। दीदी, आप मन भी अपन बारे में थोड़ा बता दो। मैं सरस्वती निषाद, गंडई के रहइया हूँ, गंडई में रहिथों। 25-26 साल हो गए मोला दूध मोंगरा में गावत, 95-96 से गात हूँ। अउ हमर यादव जी, हमर सिखाने वाला गुरु जी, सिखोथे, ये सब ला सिखोथे, आज भी सिखोवत हे। जी। इखरे चरण शरण में परे हों, इही मन सिखोथे, अउ गात हूँ मैं यहाँ। सर, तो गीत सुने बर तैयार है हमर संगवारी मन ह। जी, जी। तो आकाशवाणी में जिन बहुत ज़्यादा बजे है वो गीत, लोकगीत, बहुत प्यारा गीत है। आँखी म झूले वो, नैना म झूले ना। क्या बात है तो सर। वो गीत ला हम सुना। आँखी मा झुलाए रे, नैना मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलाए ना। आँखी मा झुलाए ओ, नैना मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झुलाए ना। नवा रे मंदिर कलश नइ हे का गा, कलश नइ हे, हाय राम, कलश नइ हे का। आज करिया कर लुठवा के दरस नइ हे का गा, दरस नइ हे, हाय राम, दरस नइ हे का। मुरली मा झुलाए रे, बंसरी मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलाए ना। आँखी मा झुलाए ओ, नैना मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झुलाए ना। तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झुलाए ना। चंदरी उए चंदरी लगी जाए, ओ चंदरी लगी जाए राम, चंदरी लगी जाए। कुआं पानी झन जाबे, नजर लगी जाए, ओ नजर लगी जाए राम, नजर लगी जाए। नदिया मा झूले ओ, तरिया मा झूले ना, तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झूले ना। तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झूले ना। आँखी मा झुलय रे, नैना मा झुलय ना, तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलय ना, तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलय ना। तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झुलय ना। तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलय ना। तोर चेहरा मन मोहिनी, आँखी मा झुलय ना। बहुत सुंदर सर। संगवारी हो, आप मन ह तो इखर मन के स्वर में एक साथ मंच में देखे हो, सुने हो आप मन ह, और हमर चैनल में एक साथ ये देखत हो, सुनत हो आप मन ह। सर, आप मन के पहली, मतलब, साथ में कौन से गाना के रिकॉर्डिंग होय रहिस हे और कौन से वो गाना रहिस होही, सुरता होही आप मन ला? हाँ, मउहा के लाटा एक कैसेट निकालेन। कैसेट के? हाँ, 98 में। हाँ, हाँ। वो समय पहली रिकॉर्डिंग होय रहिस हे। अच्छा। वही समय आकाशवाणी में रिकॉर्डिंग होय रहिस हे। अच्छा, अच्छा। जी, जी। तो आप मन के मुलाकात दूध मोंगरा से ही होय हे? हाँ, मतलब, ये पहली रामायण में गात रहिस हे। पता चलिस हे, हमर जेन माइक वाले हे, वो एक ठो टीम में गिस गाड़ाडीह के। तो बताइस के अच्छा गाथे जे, तो सिखाहू तो यार, ओला बुला लेथन मैं ह, अइसे कहिथे। मैं कहा, बुला ले यहाँ, सिखाबो भाई, वो का बात है, है ना भाई? जी। तो अब हम नहीं जानत रहेन, बतात हस, तो बुला ले। फिर आइस, अउ ये समय वो नवागांव में रहत रहिस हे। अउ एक झन लड़की वहाँ के, ये नवागांव के, सालेबरा नवागांव के, अच्छा। सुखियारिन मानिकपुरी, हाँ। ओला एक जगह मुलाकात होइस, तो वो फिर लाइन। फिर दोनों के दोनों सिखाना शुरू करेन अउ तब से लेकर आज तक चलत हे बढ़िया। क्या बात। हाँ, दोनों जन के जोड़ी बने। जी, जी, जी। अउ कौन सा गाना सुनाहू हमर संगवारी मन? जी, वही 98 के दशक के गीत सुनात हूँ। एक बहुत सुंदर से गीत, जेन बैगानी करमा कहे जाए। मउहा के लाटा कोइलार भाजी, चल टूरी चल भागी, वही ले आजा। क्या बात है सर, नान नान रहे तो बहुत सुने मिला। जी, जी, जी। हम लोग का रेडियो रहिस हे। हाँ, ये आकाशवाणी के पहली रिकॉर्डिंग है, अच्छा। इंखर मन के। अच्छा, अच्छा। जी, जी। इंखर मन संग पहली रिकॉर्डिंग के गीत के वजह से। बिल्कुल सर। तो सुनो ये गीत। मउहा के लाटा कोइलार भाजी, चल टूरी चल भागी, वही ले आजा। मउहा के लाटा कोइलार भाजी, चल टूरी चल भागी, वही ले आजा। कोठा दुआरी लगा ले तो मा का गा, दाई भर ला जगा ले ना मयारू। ये ले ले ही चुमा का गा, दाई भर ला जगा ले ना मयारू। कोठा दुआरी लगा ले तो मा का गा, दाई भर ला जगा ले ना मयारू। ये ले ले ही चुमा का गा, दाई भर ला जगा ले ना मयारू। खोखा रे खोखा माचिस खोखा का ओ, मोर जिनगी के रहत ले ना मयारू। नइ देवंव धोखा का ओ, मोर जिनगी के रहत ले ना मयारू। खोखा रे खोखा माचिस खोखा का ओ, मोर जिनगी के रहत ले ना मयारू। नइ देवंव धोखा का ओ, मोर जिनगी के रहत ले ना मयारू। आगू में ऐंठी पाछू में काड़ा का गा, बने बिगड़े के बेरा ना मयारू। ये हो जाबे खड़ा का गा, बने बिगड़े के बेरा ना मयारू। आगू में ऐंठी पाछू में काड़ा का गा, बने बिगड़े के बेरा ना मयारू। ये हो जाबे खड़ा का गा, बने बिगड़े के बेरा ना मयारू। ये हो जाबे खड़ा का गा, बने बिगड़े के बेरा ना मयारू। ये हो जाबे खड़ा का गा, बने बिगड़े के बेरा ना मयारू। ये हो जाबे खड़ा का गा, बने बिगड़े के बेरा ना मयारू। बहुत सुघर सर। आप मन के दोनों झन के कैसन प्रकार के गाना ज्यादा गाए हो सर आप मन ह? लोकगीत बहुत, लगभग बहुत सारे लोकगीत गाए हन। लगभग मैं समझता हूँ कि 70-80% लोकगीत ही गाए हन। और अभी भी जेन गात हन, वो लोके गीत है, है ना? जस होली गीत जैसे बात करबो तो, हैं? जस गीत, होली गीत। जस गीत, होली गीत, जस गीत भी गाए हन, होली गीत भी गाए हन। साथ में? हाँ, साथ में जी। आकाशवाणी भी रिकॉर्ड है, कैसेट में भी रिकॉर्ड है। मतलब अब तो यूट्यूब के जमाना आ गे। जी। लेकिन जस गीत भी और होली गीत भी गाए हन। सबो मिला के आप मन के स्वर में कतेकन गाना होही सर, दोनों झन के एक साथ युगल गीत? वो सब मिला कम से कम तो 250 से कम नहीं है। एक साथ? एक साथ। क्या बात है। सबले ज्यादा साथे में ही गाए हो? हाँ, सबले ज्यादा साथ में, चूंकि आकाशवाणी में, हाँ, चूंकि अब साथ में पहली सुखियारिन सरस्वती दोनों झन रहिन हे, बाद में वो अपन नाम से अलग टीम बना लिस वो ह। अच्छा। अब तो साथ में चलत हन, तो गीत गाना है तो वहाँ आकाशवाणी में साथ में, तो बाहर में भी साथ में। भाई, अब भाई जहाँ एक बार कोनो सुन रहिस, तो भाई गायिका आवाज तो वही सुनही ना, अब वही सुनही तभे बने लगही। अब बदल देबे ना, तो वो गड़बड़ हो जाथे, है ना? वो भाई का वो बने नहीं गाते, ऐसे कि कतको अच्छा गवैया गाथे, तब वो दूसर के सुर में अगर सुन डरिस, तो पब्लिक ला तो वही चाहिए ना। बिल्कुल। तो हर जगह साथ साथ, ओकरे सेती साथे साथ गीत गाथन। जी। जी। दीदी, आपो मन थोड़ा गोठियाओ भाई, नहीं दर्शक मन सोचत होही दीदी से नहीं गोठियात हे, अकेला सर संग बस गोठियात करके। तो आप मन हा काफी समय से दूध मोंगरा से जुड़े हुए हो और सर के साथ गाना गात हो, का सीखे हो आप मन के सर के साथ में रही के, दूध मोंगरा के साथ रही के आप मन? दूध मोंगरा में तो का कहते, हमन घर परिवार जैसे रहिथन। जतका एमा सब सियान हे, सब सियान हो गए, इखर सामने हमन बहुत लइका हवन। अउ फिर जतका भी कलाकार आही, तेला बहुत प्यार से अपन लइका बरोबर सिखोही, अपन बेटी बरोबर मानही। लड़का मन आही, ते मन ला बेटो बरोबर रखही। एकदम घर परिवार जैसे सिखोए के ना बहुत प्रयास करथे अउ सिखाथे भाई अइसने। अउ सिखोए के अच्छा है यहाँ, सब झन ला सिखोथे मस्त। अपन मन भले चाहे कुछ भी रहे, लेकिन सामने वाला बहुत अच्छा से अच्छा सिखो देथे। अउ देख न, कई जन प्रतापे जंघेल हे, देख, वो आइस त ओला पैर उठाए ल नहीं आत रहिस तरीका से, भले कत्थक वाले, लेकिन पैर उठाए ल नहीं आत रहिस, लेकिन आए के बाद यहाँ कतका आगे बढ़ गए। अब आज बहुत बड़े स्टार हो गए, नाम हो गए, ओखर यूट्यूब में छा गए। अइसने कतको कलाकार हे, जेला मैं बता नहीं सकूँ। बहुत झन कलाकार हे, हाँ। जो दूध मोंगरा से आगे बढ़े मोंगरा में बहुत लोगन सीख चुके हे, हाँ। बहुत सीख चुके हे भाई, अउ सीखथे, अउ आज भी सिखोतेच हे, ओमन ह सिखोएच के काम करत बेचारा मन। जी। अउ सर, मैं दीदी के अउ बढ़िया विस्तार से आप मन ला गोठ बात सुनना है, तो आप मन अलग से इखर मन के इंटरव्यू ला देख सकत हो। तो जाए के बेरा में एक ठन अउ गाना सुन लेथन, फिर आखिरी करबो ये वीडियो ला। सर, जाए के बेरा में एक ठन अउ गाना सुनाओ। बिल्कुल। फिर से मैं लोकगीत सुनात हूँ। जैसन कि बताया, 70-80% लगभग ज्यादा लोकगीत गाए हूँ। तो वही एक गीत, ए भगाबो पल्ला का वो, जाम झिरिया मा हवा मा कलगी डोले। देखो, जब बिना कारण के कोई चीज नहीं होय, है ना? जब हवा चलथे त कलगी भी डोलथे। तो ये भगाबो पल्ला का वो, जाम झिरिया मा हवा मा कलगी। जाम झिरिया का हरे सर? जाम झिरिया, वो जाम के पेड़ रहिथे ना, मेर झिरिया रहिथे, वो जाम झिरिया हो। अच्छा, झिरिया। झिरिया हो गया, पानी वाला झिरिया, झिरिया पानी बहाथे नहीं का? वो झिरिया। हाँ, कई ठन ठेठ ऐसे भाषा ला ना, आज के युवा पीढ़ी समझ नहीं पाए, एखर सेती पूछ जी, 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 नहीं, नहीं समझ पा रहे। बने पूछे, बने पूछे। तभे जानी का। ये लोक के भाव है, देखो, फट ले, कोनो मेर जाम मेर पानी बोही त जाम झिरिया हो गए, कौहा मेर बोही त कौहा झिरिया हो गए, नाम नहीं हो जाथे का? जी, जी, जी। गड़ैया, दुरुगहा, भेलैया, रायपुरिया, ऐसे ढंग के। तैसे पूरा लोके गीत गाथन हमन ह। ये भगाबो पल्ला का वो, जाम झिरिया मा हवा मा कलगी डोले। ए भगाबो पल्ला का वो, जाम झिरिया मा हवा मा कलगी डोले। ये हो जाही हल्ला का गा, जाम झिरिया मा हवा मा कलगी डोले। ये हो जाही हल्ला का गा, जाम झिरिया मा हवा मा कलगी डोले। एक पेड़िया मा झबुर करे, मया वाली दोस्तारी बर दौड़ करे। एक पेड़िया मा झबुर करे, मया वाली दोस्तारी बर दौड़ करे। ए दौड़ करे का रे, जाम झिरिया मा हवा मा कलगी डोले। ए भगाबो पल्ला का वो, जाम झिरिया मा हवा मा कलगी डोले। बांस के लौठी चुनेल भइगे, तोरे खातिर मयारू सुनेल भइगे। बांस के लौठी चुनेल भइगे, तोरे खातिर मयारू सुनेल भइगे। ए सुनेल भइगे वो, जाम झिरिया मा हवा म कलगी डुले। ये हो जाही हल्ला का गा जमझिरिया म, हवा म कलगी डोले। ए भगाबो पल्ला का वो जमझिरिया म, हवा म कलगी डोले। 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 बहुत सुघर सर। सर, का कहना चाहू आप मन के गीत के सुनइया देखइया मन ला? जी, सबो संगवारी मन ला मैं अउ अपन डहर ले कहत हौं कि लोक ला बढ़ावा दें, अउ लोक जहाँ जहाँ बिखरे पड़े हे, लुप्त होत हे, ओला इकट्ठा करें अउ इकट्ठा करके ओ संजोएं अउ ओला आज की पीढ़ी ला परोसें, तब लोक ला जानही। जी। अइसे में सब झन से निवेदन करत हौं, अउ आप मन आएव अउ पुनः एक प्रकार के साक्षात्कार लेव, ओकर बर मोर मितान चैनल ला बहुत बहुत हृदय से धन्यवाद देत हौं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन कुछ बोलना चाहो दीदी? वही के भाई। चलो, ठीक है। तो संगवारी हो, एकर साथ ये वीडियो ला आखिरी करत हौं मैं हा। कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।